डीजे सुमन मलंगिया मधुबनी। डीजे सुमित सतीश रैना। डीजे सुमित सतीश रैना। डीजे सुमित सतीश रैना। अभी आप सुन रहे हैं सुमन मलंगिया एंटरटेनमेंट के माध्यम से। हम के लिए तोरा पर भरोसा गे, हम के लिए तोरा पर भरोसा गे, तू देला हमरा धोखा गे। पता चलल बतियाई छा दूसरों से, पता चलल बतियाई छा दूसरों से, उठ गेल गई भरोसा तोरो से। पता चलल बतियाई छा दूसरों से, उठ गेल गई भरोसा तोरो से। हम के लिए तोरा पर भरोसा गे, पता चलल बतियाई छा दूसरों से। डीजे सुमन, डीजे सुमन। मोबाइल नंबर 8882432308 है। डीजे सुमित सतीश रैना। Presented by Nancy Films and Music, Gandhra Show। हीरो है हमरा में कमी गे, जे छोड़ के तू चल गेल ही गे। हीरो है हमरा में कमी गे, जे छोड़ के तू चल गेल ही गे। तोरे खातिर सुनै गई जान, तोरे खातिर सुनै गई जान, निकाल दिलकई घर से। पता चलल बतियाई छा दूसरों से, पता चलल बतियाई छा दूसरों से, उठ गेल गई भरोसा तोरो से। पता चलल बतियाई छा दूसरों से, उठ गेल गई भरोसा तोरो से। तोरे खातिर सुनै गई जान, पता चलल बतियाई छा दूसरों से। डीजे सुमन मलंगिया मधुबनी। डीजे सुमन। डीजे सुमित सतीश रैना। Presented by Nancy Films and Music, Gandhra Show। होई छई अफसोस हृदय फरज के, दिन रात है सच सच के। तोर देला पूरा यार मन गे, हमको नक जीवई जान गे। राइटर सुनील के संग घूमिया, डीजे सुमित के संग घूमिया, सुनै गई जनबो लोरो से। पता चलल बतियाई छा दूसरों से, पता चलल बतियाई छा दूसरों से, उठ गेल गई भरोसा तोरो से। पता चलल बतियाई छा दूसरों से, उठ गेल गई भरोसा तोरो से। डीजे सुमन मलंगिया मधुबनी। डीजे सुमन, डीजे सुमन। मोबाइल नंबर 8882432308 है।